प्रांगण में इस उपवास कर अवसर में कर जे आयोजन करत है, हम इनकर इस क्षेत्र कर जय धर्म प्रार्थना सभा नीतीश जी, हमरे कर भगना संजय मुंडा जी और इस गांव कर जो आयोजन करे वाला तमाम हमरे कर धर्म बहन मन, धर्म भाई मने, धर्म आयो मन, धर्म बाबा मन और इस मौका में उपस्थित हमरे कर गार्जियन स्वरूप धर्म कर अगुआ, समाज कर प्रखर हुआ और हमरे कर मार्गदर्शक दादा चित्रंजन जी में उपस्थित आज कर इस उपवास प्रार्थना सभा कर मुख्य अगुआ, मुख्य अतिथि हमरे कर धर्म बहन नीमा तिर्की जी, इस मौका में उपस्थित इस कार्यक्रम कर विशिष्ट अतिथि हमरे कर गार्जियन स्वरूप बिलांगी कॉलेज कर प्रोफेसर बड़ भाई रंथू राव जी, हमरे कर बीच में उपस्थित हमरे कर धर्म दीदी, हमरे कर भक्ताइन पुष्पा उरांव जी, हमरे कर बीच में उपस्थित हमरे कर बड़ भाई दादा ज्ञानी उरांव जी और इस मौका में उपस्थित तमाम सम्मानित अतिथिगण, हमरे कर बड़ बुजुर्ग और इस प्रार्थना सभा में उपस्थित हमरे कर तमाम धर्म बहन, धर्म माय मने, सब कोई के हमर बटले जय धर्मेश, जय सिंह होगा, जय चालाई। आई निश्चित तौर पर प्रार्थना सभा केवल हमरे कर छोटा नागपुर कर केवल धरती नहीं, केवल हमरे कर झारखंड का धरती नहीं, बल्कि दुनिया में एक पहचान बनाए चुकी है। आदिवासी समाज ऐसे भी पूरे समाज का अगुआ दस्ता हमेशा के लिए रहले। आज भी बिना पहान कर रोपा नहीं हो सकेला, बिना पहान कर कोई भी काम हमरे कर गांव समाज काहे ने सदान ही गांव क्यों ना हो, लेकिन हमरे कर बिना पहान, बिना पिंभोरा, बिना कटवा इमन कर बगैर कोई भी शुभ काम या कोई भी काम सफल नहीं हो पाए। अरे केवल हमरे का झारखंड का धरती में, केवल देश का धरती में ही नहीं, बल्कि दुनिया का कोना कोना में जहां भी आदिवासी समाज है, उस समाज में आदिवासी ही समाज का अगुवाई रहा। और आज हम गर्व से कहिला, चूंकि आज उस परिवार का हिस्सा ही, उस परिवार में जन्म हुए, आज उस परिवार का सदस्य हुए के नाते हमके गर्व महसूस हुए कि आज हम प्राकृतिक गोद में पैदा हुई, हमरे मन सन्ना परिवार में पैदा हुई, ये हमी के निश्चित तौर पर गर्व महसूस हुए। लेकिन इतना ही काफी नहीं है, हमरे के समाज के और भी संगठित करे का जरूरत है। आज सारा चीज के छीने लागल है, लेकिन आज झारखंड अलग होल भी 22 साल हो गए और इस 22 साल में हम जे अंतर देखे लागल ही, निश्चित तौर पर प्रार्थना सभा के माध्यम से बहुत कोई संगठित है और बहुत कोई के एक नया पहचान देवे कर काम होए लागल है और इकर लिए प्रार्थना सभा बहुत धन्यवाद कर भी पात्र है। लेकिन हामी कर बीच में जो कमी है, उस कमी के भी ठीक करे का जरूरत। आज प्रार्थना सभा के साथ साथ हमरे के समाज के जो हमी के मूल संस्कृति है, जिस सामूहिकता का संस्कृति आज कहीं ना कहीं वो टूटत है, उके हमी के बिखरत है, उके समटे का जरूरत है। एखनो जो है कई गांव में हमरे लागेला कि लापुंग के क्षेत्र में अगर कोई रातू क्षेत्र से कोई अगर यहाँ बेटी दे हैं, तो इस गांव में या अगल बगल गांव में सब गांव कर एक एक सदस्य कोई भी परिवार से हो, सब कोई के जो है मान सम्मान दमाद कर रूप में के मान सम्मान देवे कर काम कर। और केवल यह संस्कृति नहीं, बल्कि हमरे मन चाहे जतरा हो, अपने मन के सब कोई के पता है कि कि 12 महीना में 12 तरह कर हमरे कर रीत रीच रंग, 12 तरह का धुन हमरे कर भय। अरे, हमरे मन अलग अलग क्षेत्र में, अलग अलग गांव में अपन अपन जे गांव कर संस्कृति रहलक है, उकर हिसाब से मनाए कर कल्चर है, लेकिन उकर में हम थोड़ा सा अंतर ले आन ली। पहले हमने छोट छोट में देखत रही कि जब भी जतरा हमरे कर आदमी नाचे के उतरत रहे, निकलत रहे घर से, तो उस समय बेला जो है, हमके लागल के 10-11 बजे कर बेला रहत रहे। अखड़ा चढ़ते चढ़ते, अखड़ा से निकलते निकलते 12-1 बजे तक ले है वो जतरा पहुंच जात रहे मुझे। लेकिन आज हमरे का देखी ले, अगला जो है फल्ला के देखत है कि फलनी निकलक कि नहीं निकलक, अगला देखत है फलनी के कि फलनी निकलक कि नहीं निकलक। तैयार हो जाए, लेकिन अगला के नहीं देखे के चलते जो है कुछ काम कर ले मिला, कुछ काम कर ले मिला। इस चक्कर में हमरे का समाज जो है, देखिए ना, सांस्कृतिक कार्यक्रम में जे 1 बजे निकले के चाही, 12 बजे निकले के चाही, तो 12-1 बजे नहीं निकल के सीधे जे 4 बजे, 3:30 बजे निकलत। अरे, 3:30-4 बजे निकलते निकलते जतरा पहुंचते पहुंचते साइड हो जाएला और 5:30 बजे घर भागे कर जो है सबकर, चूंकि घर में भी बहुत सारा काम और काज है। तो हम अपने मन से बस यह कहब कि धर्म, संस्कृति एक एक चीज से जुड़ल है। जैसे आज आपने अपने मन हमें के माला पहनाए कर काम कर ली, अगर ये माला में जो है एक एक पत्ता के अगर बिखराए देवल जाए तो माला नहीं बन सके। और सब चीज हमरे के जुड़ल है। जन्म से लेके मृत्यु तक का जो संस्कृति है, वो सारा संस्कार जो है हमरे कर एक माला की तरह जुड़ल है और एक कड़ी जहाँ टूट जाए तो हमरे सब कोई बिखर जाए।